ए सखी नहीं समझा में जावे खाली पूर्वक बनावे आए हरे मोरा के पाखिया पहला हूँ प्यार होत रहे हाँ आजो प्यार होता होता पहला हूँ कोर्ट मैरिज भइल भाई रोड मैरिज भइल भाई लव मैरिज भइल भाई आजो होता होता कोर्ट मैरिज के कोई के भगवान श्री रामचंद्र जी हाँ जज के सामने धनुष तुर के सीता से शादी कैले कोर्ट मैरिज में मुंह भाई वाह रोड मैरिज के कोई के द्वापर में भगवान कृष्ण रुक्मिणी रोड में पूजा करे काली जी के जात रहे हाथ धक के रोड में से चल दिले चल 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 होना कहाँ है ना चल रोड मैरिज बा लव मैरिज के कोई के हस्तिनापुर नरेश राजा दुष्यंत हाँ शकुंतला संगे फुलवारी में इलू इलू को दिले हाँ इलू इलू जेकरा चलते वो लड़का जन्म भइल हथिया नरेश जी हाँ उ लड़का के नाम पड़ल भारत भारत अब वही भारत के नाम पे देश के नाम पड़ल भारत हमारा देश के भारत नाम इलू इलू कैले से हो गइल बा हाँ आजो प्रेम होता लेकिन आज के प्रेम देखी आए है देख ली हाँ नया में ना तो आज के प्रेम देखी तो एगो एकदम लांगा लड़का रहे हाँ बिल्कुल लांगा दम ये गीत के शीर्षक नाम डाल दी जी चैनल वाले भाई सब फुटानी लवहर फुटानी लवहर एकदम लांगा लड़का रहे मुखिया जी ओकरा भी कुछ ना रहे ना आयातना हवा बनावलो सु लड़की भी जाके हाँ देखी कैसे कैसे सुना तर हमार नाम जानलू कि ना चिंजा चिंजा सुदर्शन जादव नाम हो हाँ 18 गो हाईबा चलेला 18 गो हाँ और लड़का रहे लांगा कुछ ना रहे खाली हवा बनावता हाँ उ लड़की सुन के 18 गो हाईबा है तने 2 गो पोकलेन चलेला 10 गो बालू के घाट के मालिक है हाँ आ लड़का रहे लांगा लांगा आ इतने हवा बनौलस की लड़की जाल में झुरा गई लो आ झुरा गई तो कहतर लड़का के सुना सुनाओ अब हमार प्रेमिका हो गई पातर सिकरी हमरा देख के शिकायत लागत था हाँ चल बाजार तारा के सिकरी ले दे ए जान का हो हमरो बहुत मन बा कि दोनों आदमी साथे चल के बाजारी में हाँ सुनार के दुकान पर हाँ और चल के हो जा हमरा 6 भर के सिकरी ले दी 6 भर के सिकरी ले तू का लेबू वो एगो गोल हाँ जब हमर सोखी के सिकोड़ी दे हमारे के कनबली दे दे तब तो हमारी इज्जत ये ले लेबू एगो गोली ना ले 6 भर के तोरा के 1.25 किलो के सिकरी घड़ा दे तू कनबानी लेबू तारा के लामका एगो मंगटी का ले एक बीता के आ लड़का भी कुछ रहे ना हवा बनावे खाली बाजार ले गइल ओकरा भी रहे तो कुछ है ना ना कल के चलो पहले मोरिया होटल में खाल जाए अब मोरिया होटल में पहलवान चाचा 500 रुपया की एगो चाय मिलेला हाँ और बताई कौन दूध के चाय बनावे लग सो आए है 500 रुपया के एक कप चाय मोरिया होटल में मिलेला आ लड़का भी पैसा रहे ना ले गइल एगो घुमावत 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 एगो ठेला पर खड़ा कर देले हाँ कली गोलगप्पा खाना तनी स्वाद बढ़िया लगेला आ दुइये गो बेचारी गोलगप्पा खइली हाँ अब पैसा तो रहे है ना ना। कल के सुना सुनाओ हमर बाबूजी की इमरजेंसी फोन अगर चला बिहान सिकरी की नहीं चलो चलो चल ले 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 लड़की के घर गांव के लड़की देखल सके सिकरी लेवे कोई रे हौ मंगटी का लाम लेवे कोई रहली हाँ उ लड़किया कहता रे सगैया वाला आई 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 करे करे खूब प्यार वासन रहलू ह हाँ सिकरी किनाई सिकरी पूरा भाई ना ये सखी काहे कि उ लांगा रह लंगा रहल त तनी जे धोबी गीत में मुखिया जी देखी धोबी गीत के रखो मिला के ज्यादा स्पीड में नहीं राजा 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 रह जे बुआ तारक भैया के दुकान पर सिकरी किनाई आ मनोज भैया तारा के घर बना दी प्रॉपर्टी डीलर हवे सुधर जे बुआ कोई से तनी आवे दे
तो आप लोग वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। देखिए भाई, दू को मेहरारू के पीछे पड़ा, दोनों के मिला के रखी है बढ़िया से। दोनों 36 नंबर इतने ना हवा बना दिल बने कि लोग होश में बा। हाँ अब बताओ। मुखिया खवासपुर के धरती बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक प्रणाम करते सखी। पाछा पर गइल बारे दिया जोर गइल पूर्व मुखिया खवासपुर बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बा। नाही प्रीत हमारा चीज से उतर गइल एकदम लांगा मिल गई जातो दिली भात न खोइने ए सखी नहीं समझा में जावे खाली पूर्वक बनावे आए हरे मोला का पाखिया आए हरे मोला का पाखिया आए हरे मोला का पाखिया। कृष्णानगर राजेंद्र यादव हमारा मनोज भैया की ओर से, हमारा तारक भाई की ओर से पुरस्कार बा। हमारा मनोज भैया बड़ी बड़ी रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम बा। मनोज भैया बगली भर दिला अन्हारे भर गइला पे मिजाज ठीक हो जाए घरे, बड़ी दूर से घूम के आवल बने। हाँ तारक जी, लेकिन लड़किया कहता कि ये है अरे फिर से म्यूजिक मार दो। कैमरा वाले भाई जी ये सीन काट देंगे आप। काहे बहुत खतरनाक सीन है। क्यों? यही सीन हम करत रहनी हम। हाँ ए काका हे मुखिया जी, एगो लड़का मोबाइल में तीर लेलस आ तीर के फेसबुक पर छोड़ देलस। हाँ हमर मेहरारू देख लेलस। हाँ एगो लड़का हमर मेहरारू के दिखा देलस। हाँ बुधना मलकिनिया हमर देखली त गरम हो गईली। हमरा के रोज बियाह जी कहे वो दिन का कहे लगे का अरे ब्यासवा हम कहली कि पगला गया है। हमें का रे तो दिखावे लगली मोबाइल पे कि यही दू गो लगाते हैं, यही होला यही। अब तो हम देखनी तो 100 के अगर देह पर पानी गिरे लगल। हम बहाना कोई नहीं कि लैंकर कंप्यूटर में डाल डाल के सटाया है। वो कहला माने कहते कंप्यूटर में सटाया है, यही दू गो लगाते हैं। यही नचनी वाला में सेंट मारा है, हमने वाला में पिलुआ पर जाई।
का कैसा लगा स्टेज शो कमेंट करके जरूर बताइएगा।